हाँ जी डौका देव, अलहन हो गया जी। अलहन? अरे का अलहन हो गे वो? अरे का बतावंव डौका जी, कुकर के कुकरी साग ला तो कुकुर ह खा दिस। ले चल हटा गा भुसुंड भैया, अब जो होगे सो होगे। अउ का साग हे घर में तेला लेके आवा, नून चटनी में खा लेबो, पेट ह ना अब खुर्रियात हे। हाँ यार भुसुंड, जो भी हे तेला मंगा ले रे भाई। हाँ वो चिंगरी, अरे जा रे भाई, अब का साग हे घर में तेला ले आन। घर में ना भात हे जी, अउ ना एकदम मस्त स्पेशल वाला ना मुनगा साग हे जी। मुनगा साग? माँ कसम भुसुंड भाई, तैं मोला एक पुड़िया जहर लाके दे दे, फेर मुनगा साग ला झन दे रे। आई एक कौरा खा लेवा ना जी गुड्डू हो, मस्त बेंगवा अचार डार के बनाए हंव मुनगा साग ला। हाँ, बेंगवा अचार। दाई वो, ए दाई, अरे जल्दी भात दे न वो, एती भूख के मारे पेट ह गियाजात हे निपोर, अउ तैं 10 घंटा लगात हस। तोर किचन ह लंदन में हे का वो दाई? आधा घंटा हो गे हे, तेमा ले भात ला नी लाए सके हस। इसने तो मजा नी आय यार भैया। लावत तो हंव रे टुरा हो, एक घड़ी सांस नी लेत हा, थोकन अगोर लिहा त मर नी जावा भूख म। ए ले बोज डार अब। ए दे गा फेर मुनगा, माँ कसम यार। हाँ वो दाई, तोला अउ कुछु साग नी मिलय का वो? जब देखबे तब खाली मुनगा। जब ले मार्च के महीना लगे हे, उलक के सिरा घलो गे, तभो ले हमर घर म रोज मुनगा महापुराण चलत हे। ले मुनगा, दे मुनगा, खाली मुनगा, मुनगा, मुनगा। चुपचाप खा रे टुरा, मुनगा साग म भरपूर विटामिन रथे, अउ ओकर से शरीर म ताकत आथे। मार मुनगा मुनगा करत हस। विटामिन नहीं वो मोर दाई, मुनगा के साग ह बिटवाइन हो गे हे। रात दिन मुनगा के साग ह जीव ल बिटवा डारे हे। साले ला मुनगा खात खात पेट म काई रच जात हे। हव ना भाई खुबू रे, मुनगा साग ला रोज रोज खा के मुंह में डारबे ना, त अइसे लगथे जाना माना लकड़ी ला चुहकत हंव। अरे का हो गे रे टुरा हो, का तुंहर मन के कांव कचर चलत हे? का कांव कचर चलही जी आई, मुनगा साग चुरे हे तेला नी खावन कहत हे दुनों भाई। अरे, अरे मोर लइका हो, मुनगा साग के अपमान नहीं करे रे मोर बेटा हो, एह मुनगा साग नो हे, एह तो अमृत हे, अमृत, जाने? हाँ, नहीं जानेंव। ओह अमृत ए, त तैं ओला गिलास म घोर के पी ना गा बाबू, हमर थारी म काबर परोसवात हस? तोर बर एह अमृत होही, हमर बर तो दतवन ए, दतवन। हाँ गा बाबू, तैं एतके कन दारू काबर पीथस गा? खुद मुनगा काड़ी कस डोलत हस अउ हमन ला ज्ञान देत हस। दाई, मैं ये मुनगा फुनगा ल नइ खांव, भले मोर पेट म मुसवा मन कबड्डी खेलत रही, ते मोला सका जाही। अरे मोर बेटा खुबू, मुनगा साग ह सुपर फूड ए रे बेटा। शहर म आदमी मन एला बिसाय बर तरसथे, अउ इहाँ तोर नखरा नी सिरात हे। हाँ, त शहर वाला मन के का हे, ओमन शौक म खाथे, अउ हमन तो रोज मजबूरी म खात हन। डेली मुनगा, बिहनिया मुनगा, मझनिया मुनगा, रतिहा मुनगा, फेर अगले दिन बिहनिया होही, त फेर मुनगा। अगर गलती से घर म कोनो पहुना आ जाही, तभो मुनगा। साले ला ए दारी छत्तीसगढ़ म कति ले मुनगा ह एतके कन बरस गे, ते समझ नी आय मोला। हव ना भाई रे, साले ला ढकारी आथे, तेहू ह मुनगा मुनगा नरियाथे। ए दे देखबे। ओ, मुनगा। हाँ, त कुकरी मछरी पनीर रांधहूं का रे तुंहर बर? तुंहर ददा ह कमा कमा के हीरा मोती लावत हे नहीं। रात दिन पी खा के छुछुआरत हे। जेन साग ला रांधे हंव, चुपचाप अमृत समझ के खा लेवा, नहीं त अपन अपन थारी ल धरा अउ उठ के बाहिर कोती जावा, कोला म बइठे रहिहा। बेटा, मुनगा साग ह राजा साग रे राजा। एमा अइसे ताकत हे कि अगर मुनगा ला खाए के बाद मैं अगर दारू ला पीथंव ना बेटा, नशा ह डबल हो जाथे। एह तो चखना घलो के बाप हे रे। ओहो, तोर तो लाजिके अलग रथे गा बाबू। तैं तो मुनगा काड़ी ला घलो दारू में डार के पी देथो बे। फेर हमन ला चखना नहीं चाहिए, खाना चाहिए, खाना। बेटा, मुनगा खाए ले दांत ह मजबूत होथे रे। मुनगा ह मंजनी कस दांत ला मांज के ना हंसिया कस धार कर देथे। ये रे देख मोर दांत ला। छी, तोर दांत ह तो हंसिया कस धार नइ हे गा बाबू, फेर तोर मुंह ले मउहा दारू के बदबू जरूर आथे, भक ले। लेवा ना बे, मुनगा साग में खा लेवा ना बे। साले टुरा हो, का तुंहर नौटंकी हे बे? प्यार से समझात हंव त समझ नइ आथे का बे? वाह रे गुस्सा करइया, तुमन तो जादा छूट दे दे हवा दुनों झन ला। देखा रे टुरा हो, आज अगर तुंहर थारी में नान कन घलो मुनगा बांच जाही ना, त काली ले भात घलो नइ देहूं, रहिहा उपास तहां ले। हाँ, गजब जबरदस्ती हे यार। ठीक हे त आज फैसला होई जाय, मैं उपास भले रहि लेहूं, फेर ए मुनगा ला मोर निप्पर नइ खाय। चल रे खुबू भइगे इहां ले, ककरो बारी के पताल म ना नून डार के खा लेबो, फेर ए मुनगा ला नइ खावन। हाँ भइया गे नइ खावन। अब मोर मुंह ला का बोकर बोकर देखत हवा रे तुमन? नइ खाना हे त चुपचाप खसक लेवा ए करा ले। खाय बर जोजियाही कहत होइहा त नइ जोजियाहूं गा तुमन ला। हाँ, हाँ, ठीक हे ना, नइ खान तोर मुनगा फुनगा ला, जात हन हमन ए मेर ले। का रे भोभला, तैं कइसे इहां मुर्दा कस परे हस बे? तोर घर म घलो गृह युद्ध चलत हे का यार? गृह युद्ध नहीं रे मोर भाई, मुनगा युद्ध चलत हे। माँ कसम भाई, मोर बड़का दाई हे ना यार, का बतावंव भाई, बिहनिया ले मुनगा काड़ी, मुनगा भाजी, अउ तो अउ मुनगा के अचार घलो बना के धर डारे हे। हमरो घर म उही चाल हे गा भोभला भैया, बाबू ह मुनगा ला अमृत कहत हे अउ दाई ह विटामिन। मुनगा खा खा के तो अब अइसे लग जात हे जाना माना लकड़ी ला खात हन। हाँ रे भाई खुबू, अउ ऊपर से ओला खाए के तरीका ल घलो देख ले। जब तक मुनगा के अंदर के गुदा ह मुंह के अंदर नहीं जावे ना, तब तक चुचरत रही साले ला। अइसे लगथे जाना माना साले ला गन्ना ला चुचरत हन। हव ना यार भोभला, गन्ना अउ मुनगा म ओतके बस तो फरक हे कि गन्ना ह मीठा रथे। अरे मुनगा खाते खाते जिसके हाथ कांपते हो, ये समझो वो घर वालों का सताया हुआ है। हम खाए नहीं है, खिलाए गए, तब तक ना मुनगा सिराए गए। जो खाने को बैठे और थारी पटके, वो सब्जी ने पागल बनाया हुआ है। ओहो, गांव के तीन बेंदरा यहाँ बैठ के देश के युद्ध पर अर्थव्यवस्था की चर्चा कर रहे हो क्या रे? अर्थव्यवस्था नहीं रे बेंगई, हमर साग व्यवस्था बिगड़ गे ना, तेकर चर्चा करत हन। अउ तैं ह अपन किताबी कीड़ा वाला मुंह ल धर के कहाँ छुछुआरत हस रे? मैं तो लाइब्रेरी कोती जा रही हूँ रे ठेलका। ओला लाइब्रेरी नहीं कहे रे गोबर चोंटा, लाइब्रेरी कथे। हाँ हो रे उसने, अब तुम लोग क्या जानोगे रे, आड़ी बाड़ी में पढ़ने वाले सरफुक्कन लोग, हम लोग शॉर्टकट में लाइब्रेरी कहते हैं। वाह रे थोथो, थोकन अक्कल रहतिस त अउ आसमान में उड़ाते। मार होशियारी मारत हस, कुछु नहीं जानस तेमा ले। तो होशियारी क्यों नहीं मारूंगी रे डहरहगरा निपोर? मुनगा जैसे मिरेकल चमत्कारी ट्री के बारे में तुम लोग बुराई कर रहे हो। तुम लोग को पता भी है इसमें दूध से भी 17 गुना ज्यादा कैल्शियम होता है? या ले, अब तैं ह हमन ला ज्ञान देबे रे कंडील। जब दूध म कैल्शियम मिलथे, त दूध ला पीबो ना रे, हड्डी कस मुनगा ला काबर चुचरबो? सुन ना रे बेंगई दीदी, तैं ह ना अपन चश्मा के पावर ला अउ बढ़वा ले रे नोनी, मुनगा कस लकड़ी ह तोला चमत्कारी शक्ति दिखत हे। चल रे बेंगई, कहाँ ए टूरा रोगहा मन के मुंह लगत हवस? कुछु ला जानना ना तानना अउ पराई धर के नाचना। अदे ठिबुर्री टूरा ह नान कन नहीं हे, देखत हस एकर मुंह ला पत्ती कस धार हे। हाँ बहिनी, सही बोल रही है, इन लोग जाहिल गंवार ही रहेंगे। मुनगा खाने से दिमाग बढ़ता है रे भोकवा टूरा लोग। दिमाग के तो तोई ले जरूरत हे रे कंडील, हमर करा तो भर भर के दिमाग हे, अउ ज्यादा दिमाग हो जाही ना त हमन कंप्यूटर नहीं बन जाबो रे। चल रे बहिनी बेंगई भैया करा ले, ए रोगहा टूरा मन करा कहाँ झपा गेन। रोगहा हो। बिच्छी मार दिस ओ, बिच्छी चढ़ गे ओ दाई नहीं। हेलो, हेलो, हाँ हेलो, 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 चलो बोलत रबे का रे सारा भुसुड़। अबे आवाज नहीं जात हे कि के हेलो, हेलो बोलत रहे भाई रे। हाँ ले ठीक हे बे, बता का बात हे तेला। सुन ना भाई भोभला, आज हमर घर में तोर भौजी करा कुकरी रंधवाए हंव रे, जल्दी से ठेलका दुनो आवा, फुल पार्टी करबो एकदम। अरे माँ कसम, एक घाव बोल दे भाई माँ कसम। रुक रुक, स्पीकर में करत हंव। अबे तोर भौजी करा कुकरी रंधवाए हंव, जल्दी जल्दी आवा। अरे दादा रे, भुसुड़ तोर गोड़ ह गती रे भाई, गौमूत्र म तोर चरण ला धो के पीहूं रे भाई, माँ कसम। तैं ह तो आज दिल खुश कर दे रे भुसुड़। अरे तुमन दुनो झन ला का हो गे बे, बड़ खुश हो गे हवा। हमर खुशी के ठिकाना ला तैं नहीं समझ सकस रे पगला। फेर एक ठन बात हे, खुबू घलो हमर संग में हे। अरे त का हो गे बे, ओहू ला संग में धरते आवा। अरे जय हो तोर भुसुड़ देवता। अरे जय हो भुसुड़, जय हो तोर, कुकरी खाबो झोरेच झोर, जय हो तोर। बोलो भुसुड़ देवता की जय। तुरंत आथन भाई रे भुसुड़। जय हो तोर भुसुड़ मोर देवता। कुकरी साग कहाँ हे भाई रे? एक घरी नी अगोर सकन, तुरंत खिला रे भाई। पेट भीतरी भूख के मारे ना पूरा खुखुआ गे। हाव यार भुसुड़, जल्दी कुकरी साग ला खवा रे भाई, अब अगोरा नी हो सके। मोर तो मुंह में अतका कन लार टपकत हे कि एक ठन बाल्टी घलो भर जाही। अरे तुमन फिकर झन करा यार, आज तुमन बर असली देसी कुकरी रंधवाए हंव। अइसे साग बने हे कि ना अंगठी ला घलो चाट चाट के खइहा। लेवा चला भीतरी कति बैठबो। बैठा बैठा भाई बैठा। भैया गा, भैया गा, मोर बर एक ठन लेग पीस देबे ओ। अरे तैं एक ठन कथस रे खुबू, तोला तो चार ठन लेग पीस देबो रे। चल बैठ तो पहिली। फेर भुसुड़ भैया, एक ठन कुकरी के तो दू ठन लेग पीस होथे गा। त दू ठन कुकरी के चार ठन लेग पीस नहीं होही रे खुबू? आई, हाव गा, मैं तो भुलाइच गे रहे हंव। अरे चिंगरी, अरे लान तो जल्दी वो, मोर संगवारी मन आ गे हे निपोर। ये दे, देख लेबे भुसुड़ तोर गद्दारी ला। हाव गा भुसुड़ भैया, तैं तो हमन ला गजब के धोखा देथस। कुकरी साग बोल के चिंगरी म खवात हस। अरे थोकन धीरज धरा रे मोर भाई हो, तुमन ला कुकरी साग ही खवाहूं, चिंगरी तो मोर डौकी के नाव हे। अरे दादा रे, बड़ा अलकारहा नाम हे भैया गा भौजी के तो। हमन तो ओखर नकली नाव खोलबहरिन बस ला जानत रहे। भौजी चिंगरी अउ भुसुड़ ओखर चिंगरा। अरे चिंगरी, अरे ला ना वो, कै घंटा लगाबे अउ? ये दे डौकी मन के इसने काम हे तो मोला मजा नहीं आय ना यार। अरे तैं कइसे जकलेड़ही मन कस खाली कुकर ला धर के आथस वो? जल्दी से कुकरी साग ला ला ले कथंव त। हाँ जी डौका देव, अलहन हो गया जी। अलहन? अरे का अलहन हो गे वो? अरे का बताओं डौका जी, कुकर के कुकरी साग ला तो कुकुर ह खा दिस। अरे बाप रे। का? कुकरी साग ला कुकुर खा दिस? हाँ बे भुसुड़, कुकरी साग ला कोला म छोड़ के आ गे रहे का बे, जो कुकुर ह खा दिस साले टुरा? नहीं भाई रे, अइसे बात नहीं हे। हाँ वो चिंगरी, करहइया के साग ला कुकुर ह खा देतिस ते समझ आथे, कुकर भीतरी के साग ला कइसे कुकुर ह खा दिस रे? अई का बताओं डउका जी, कुकर म कुकरी ह चुरत रहिस ना, अउ जइसे ही कुकर ह सीटी मारिस, त कुकुर ह कोरकिर कोरकिर दौड़त दौड़त जाना माना मोला बलात हे कहिके ले आइस। अउ आते साथ अपन मुंह ले कुकुर ह कुकर के ढक्कन ला धचक ले खींचिस, तहाले पूरा कुकर भीतरी के साग ला कुकुर ह गपागप खा दिस जी। एको बूंद झोर तक नइ बचाइस, धोए मांजे बरोबर साफ कर दिस डउका जी। अरे बइझड़, त का तैं कुकुर ला टुकुर टुकुर देखत रहे का रे, हकाले नइ सके? ए दाई, हाँ जी, मैं तो कुकुर ला हकाले ला भुला गेंव डउका जी। हाँ, सत्यानाश होगे तेकर दाई लेके। ले चल हटा गा भुसुंड भइया, अब जो होगे सो होगे। अउ का साग हे घर म तेला लेके आवा, नून चटनी म खा लेबो, पेट ह ना अब खुर्रियात हे। हाँ यार भुसुंड, जो भी हे तेला मंगा ले रे भाई। हाँ वो चिंगरी, अरे जा रे भाई, अब का साग हे घर म तेला ले आन। घर म ना भात हे जी, अउ ना एकदम मस्त स्पेशल वाला ना मुनगा साग हे जी। ओहो रे, ओहो रे। मुनगा साग? माँ कसम भुसुंड भाई, तैं मोला एक पुड़िया जहर लाके दे दे, फेर मुनगा साग ला झन दे रे। ये सारा मुनगा के साग ह तो जोंकस हमर जिंदगी म चटक गे हे कहिके लागथे रे ठेलका। मैं ह जिंदगी म ना गा भुसुंड भइया, तोर घर म भात खाए बर नइ आवंव। अई एक कौरा खा लेवा ना जी गुड्डू हो, मस्त बेंगवा अचार डार के बनाए हंव मुनगा साग ला। हैं? बेंगवा अचार? अई का होगे जी गुड्डू, बने मस्त बेंगवा अचार डार के बनाए हंव त सुध भुलाया।